सरकार आंदोलन डिप्टी सेक्रेटरी सिंध में मरता मक्का में गुजारिश करने कौम पे लिखामा छा कौम पे लिखामा छा हुस्न पे लिखामा अफसोस जिंदगी हिता पूरे नथो तमाम महबूब जो पुकारे मजबूर जो निहारे कहते भजी भजामा कहते दुखी दुकामा ये कौम हुस्न आई तो कौम पे लिखामा जो कि युद्ध जे इन प्रोग्राम में कही आयल जिंदादिल दिलेर बहादुर ऐं ज़रूरतमंद साथियों GS हक़ मौजूद अॼु असांजो चेयरमैन अजेंद्र लाल साहब सीनियर वाइस चेयरमैन साईं मोहम्मद अली मेमन साहब असांजो चाचो ऐं असांजो छप्पर ऐं छाव साईं गुलाम सिंह मेमन साहब साईं अब्दुल हमीद मेमन साहब जंहिंजी तारीफ़ जेतिरी कजे ओतिरी घटि आहे जीअं पाकिस्तान खे आई पीपल्स पार्टी ॾिनो त मेमन लाल खे आई हिन माण्हू ॾिनो जंहिं दस्तूर ॾिनो रस्तो ॾिनो वाट ॾिनी मुनज़िम करण लाइ साईं आफ्ताब मेमन साहब ऐं ॿिया मुंहिंजा कई आहिनि दोस्तो अस्सलाम वालेकुम। आऊं पहिरीं त जुगनूअ खे सरवान खे ऐं ॿिया जेके दोस्त हिननि जे टीम में शामिल आहिनि उन्हनि सभिनी खे मुबारकबाद ॾींदुसि छो त दुनिया में जिते तहरीक हली आहे दुनिया में जिते मूवमेंट थी आहे उते नौजवाननि जो वॾो रोल ऐं वॾो किरदारु रहियो आहे। दुनिया में का मूवमेंट दुनिया में का जदोजहद नौजवाननि जे जदोजहद खां सवाइ पंहिंजे पाए तकमील ते कान पहुती छो त नौजवान जेको आहे उन में सलाहियत आहे उन में जज़्बो आहे उन में हिम्मत आहे उन में दिल आहे उन में विरलो आहे उन में रत नओं आहे उन में गर्दश आहे ऐं उहो ई जेको आहे समाजी तहरक पैदा कंदो आहे सोसाइटी जे अंदरि समाज जे अंदरि माण्हुनि में उत्साह भरींदो आहे। उन करे दुनिया में जिते भी इनकलाब आया उन्हनि में नौजवान जो कलेजी किरदारु आहे। असां वटि जॾहिं नौजवान पोइ भगत सिंह जे सूरत में हुजे तव्हांखे यादि हूंदो त हिकु अहिड़ो नौजवान जंहिं हिते नारो ॾिनो हो त अंग्रेज़ो हिंदुस्तान ख़ाली कयो उहो भगत सिंह ऐं भगत सिंह उहो बहादुर नौजवान हुयो जंहिं अंग्रेज़नि जा ॾंद खटा करे छॾिया बम हणी बारूद हणी ऐं असेंबलीअ में रुगो बम हणी फाड़े उन लाइ त जीअं हिंदुस्तान जे आज़ादी जो केस दुनिया लेवल ते पहुचे त असीं ग़ुलाम आहियूं। उन करे नौजवान जेको हूंदो आहे उनजो वॾो रोल हूंदो आहे। तव्हांखे यादि हूंदो त हेमू कालाणी 70 जो नौजवान हो 16 सालनि जो गभरू नौजवान हो अंग्रेज़नि जी रेल हिन उनखे टोड़ण जी कोशिशि कई त अंग्रेज़ उन लाइ ॿधिजी वियो जॾहिं उनखे तशदुद कयो उनखे मारियो उनखे कुटियो त हुन नालो न खयो नेठि उनखे माउ खे वठी आया ऐं माउ उनखे रोई चयो त छा मूं तोखे तूं फाइल कई जंहिं वतन लाइ विढ़ाको उन में तोखे तोखे असांजे नस्ल खे वञो जंहिंजे गोद में हमेशह लाइ वञिणो आहे ऐं जंहिंजे दाणे ते जंहिंजे अन्न ते जंहिंजे पाणीअ ते आउं जियां थो चई जेकॾहिं अॼु आउं नाला खणंदुसि त सवें माउनि जा सिर नंगा थींदा सवें माउनि जूं दिलियूं दुखंदियूं पोइ छो न आउं पंहिंजे धरतीअ तां पंहिंजे वतन तां क़ुर्बान थी वञा। ऐं हिस्ट्री लिखे थी तारीख़ लिखे थी त हेमू कालाणीअ जो 16 जेके पाउंड हो वज़न वधी वियो त ख़ुशीअ में त आउं धरतीअ पंहिंजे तां क़ुर्बान थी थियां। उन करे नौजवाननि जो जेको रोल आहे उहो तमामु अहम आहे समाज में तइलीम में छो नौजवान ड्रीम ॾिसंदो आहे ख़्वाब ॾिसंदो आहे नौजवान मस्तीअ में हूंदो आहे नौजवान जे जवानी आहे न हिन जवानी में हर कंहिंखे ठो छुहाणी कढंदो
इहा हूंदी आहे नौजवान में मस्ती। उन करे हू मुस्तक़बिल जा ख़्वाब ॾिसंदो आहे, ड्रीम ॾिसंदो आहे त मूंखे वॾे उहिदे ते फ़ाइज़ थियणो आहे, मूंखे आला तइलीम हासिल करणी आहे, मूंखे हिन समाज जो मुस्तक़बिल जो संवारणो आहे। तव्हांखे यादि आहे, तव्हांखे ॿुधाइण थो चाहियां त महात्मा गांधी नौजवान हो, वकील हो, जॾहिं रेल में चढ़ियो पिया आहियो त हुननि गोरनि चयुसि त तूं कारो आहीं, तूं हिन रेल मां लही वञ, ऐं हुनखे धिको ॾेई रेल मां लाहे छॾियो। हुन सोचियो त जेके माण्हू आउं इंग्लैंड में पढ़ियो आहियां, बैरिस्टर आहियां, मूं सां ही हैसियत था कनि त मुंहिंजे मिसकीन माण्हू सां ई छा कनि। उन ॾींहं खां अंग्रेज़ी लिबास लाहे छॾी, धोती ॿधई ऐं इहो नारो ॾिनई त अंग्रेज़ो हिंदुस्तान मां भॼी वञे। ऐं तव्हांखे यादि हुजणु खपे त हुनखे रेल मां धिको ॾेई लाथो ऐं महात्मा गांधीअ अंग्रेज़नि खे हिंदुस्तान मां धिकारे वई। उन करे ही अज़म, ही हौसलो, छो त माण्हू जॾहिं फ़ैसिलो करे छॾींदो, जॾहिं वचन करे छॾींदो आहे त पोइ दुनिया जी का बि ताक़त, का बि कुवत उनखे झुकाए ठाहे सघंदी। मूं कल्ह राति आरीसर जो हिकिड़ो किताबु पढ़ियो। आरीसर खे जॾहिं फटका पे लॻा, पोइ हुन पुछियुसि त हेॾा तोखे फटका पे लॻा ऐं तो दाख़ बि कान कई। जी ॻाल्हि हीअ आहे त आउं क़ौम जो लीडर हुउसि, आउं क़ौम जो अॻवान हुउसि। जेकॾहिं आउं दाह करियां हा त ॼण सिंध दाह करे हा। इन करे मूं मरण क़बूल कयो त मरी पवंदुसि इन्हनि फटकनि ते, पर दाह न कंदुसि, पंहिंजे माण्हुनि खे वेसाह ॾींदुसि। उन करे हीअ जेका जदोजहद आहे, हीअ सॼे जी सॼी उन्हनि नौजवाननि जी आहे। छो त दुनिया में जिते बि तहरक आयो आहे, उन में नौजवाननि जो कलेजी किरदारु आहे ऐं उन्हनि वॾो रोल प्ले कयो आहे। हिकिड़ी अमेरिका में हली सिविल राइट्स मूवमेंट 1960 में। उते हिकिड़ी माई हुई रोज़ा पारिक, जेका उहा बस में चढ़ियो पियो वई, पोइ हुनखे उते लाहे छॾियो, बस मां लाहे छॾियो। ऐं उन यंग लेडीअ जॾहिं आवाज़ उथारियो, सॼी उते अमेरिका जा जेके कारा नौजवान उथी बीठा ऐं उते इनक़िलाब आंदो। तव्हां ॾिठो त उते जेको ही सदर थियो उहो कारो थियो। उन खां पोइ ॿी तहरीक जेका हली ही नौजवाननि जी, उहा वियतनाम में हली। वियतनाम ते अमेरिका बमबारी कई। अमेरिका जा नौजवान, यूरोप जा नौजवान सभु उथी खड़ा थिया ऐं पहिरियों दफ़ो अमेरिकी साम्राज्य पंहिंजी शिकस्त क़बूल कई त आऊं पंहिंजी फ़ौज हितां कढां। ती हींअर जेका मूवमेंट हली आहे, उनजो नालो आहे अरब स्प्रिंग वार, जेका 2011 में हली, जंहिंमें लिबिया, मिस्र, ट्यूनिस ऐं सूडान जेके में उहे उनजो शिकार थिया। ऐं उन में तव्हां ॾिसो त जेके 60 साल 80 साल जा पोड़ा जेके सदर हुआ वेठा हुआ, पर इन नौजवाननि जे तहरीक उन्हनि खे धिके करे छॾियो। उन करे असांजे नौजवान खे पंहिंजे सिहतमंद सरगर्मियुनि जे लाइ, समाजी तब्दीलीअ जे लाइ, न्याय इंसाफ़ीअ जे लाइ, हिन बुख ऐं बदहालीअ जे लाइ पंहिंजो तारीख़ में किरदारु अदा करणो पवंदो। अव्हांखे यादि हूंदो त वियतनाम में जॾहिं इनक़िलाब पियो आयो, उते जॾहिं वेटकांग हा त कंहिं वेटकांग खां पुछो त तूं जेको पंहिंजे धरतीअ लाइ छो थो विढ़ी? चई मूं वटि जेको इल्मु, मूं वटि जेको अकुल, मूं वटि जेकी साञा आहे, उहा मुंहिंजे धरतीअ ते हासिलु कयल आहे। इन करे मुंहिंजो फ़र्ज़ु आहे त आऊं उन इल्म ऐं अकुल सां पंहिंजे माण्हुनि जी तइमीर करियां, न कि धारियुनि वटि दलाली करियां कुर्सी वटि। उन करे हीअ विख खण सां, छो त जदोजहद जेका ईंदी आहे उहा ईंदी आहे विख खण सां, जदोजहद सां। लतीफ़ चयो आहे त जे तूं कल्ह मुईअ त कल्ह ई गॾीअ पिणीअ खे कॾहिं कान सुई का सॼी गॾी सॼे सुहिणियूं मायूं त खोड़ मरी वयूं, पर जेकॾहिं सुहिणी सीर न घिड़े हा ऐं लतीफ़ जहिड़ो
आफ़ाक़ी शाइर हुनखे न मिले हा त हीअ जदोजहद जी अलामत न बणिजे हा। इन करे क़ुर्बानीअ खां सवाइ दुनिया में का बि कमु कोन ईंदो। वेह मुंद भंबोर में करको वाको वस लीड़नि जो लतीफ़ चई डूंगर ॾींदई ॾस पेर पुनम जो पस सर भराली सस। जॾहिं तव्हां मंज़िल जो तयन करे छॾियो, जॾहिं तव्हांजो वचन करे छॾियो त मूंखे पंहिंजे मंज़िल ते वञिणो आहे, मूंखे पंहिंजे अॻिते वधिणो आहे, त पोइ दुनिया जी ताक़त तव्हांखे झुकाए नथी सघे। असां वटि सूर्य बादशाह जो मिसाल, सूर्य बादशाह हिते अंग्रेज़नि खे इहो चयो त मुंहिंजो वतन ख़ाली कयो, मुंहिंजे माण्हुनि ते ज़ुल्म न कयो। ऐं सूर्य बादशाह हिकिड़ो पीर घराणे जो वॾो फ़र्द हो, गादी नशीन हो, पर जॾहिं हुन ॾिठो त हिननि जो रवैयो, हिननि जो एटीट्यूड मुंहिंजे माण्हुनि सां सही न आहे, त हुन बग़ावत कई। ऐं तव्हांखे यादि हुजणु खपे त जंहिं राति सूर्य बादशाह खे फाड़ी पे ॾिनो त उन राति हुन सां नोटनि रांदि जेका आहे जेका चइबी आहे शतरंज रांदि, उहा उन कर्नल पे कई ऐं कलाक में हुनखे ॿुधाईं पे त सुबुह जो तोखे फांसी थी। हा ख़बर आहे। माना हिकिड़े माण्हूअ खे सर्ब में कोन हो। उन करे ही नौजवानी आहे जेको हिते तइलीमी मैदान में, सिहत जे मैदान में, रांदियुनि जे मैदान में सरगर्मियूं कंदो ऐं पंहिंजे वतन ऐं पंहिंजे धरती जी वारसी कंदो। छो त असां वटि अहिड़ा माण्हू आया आहिनि जिन असांजा वसाइल फुरिया आहिनि। लतीफ़ सरकार चयो आहे त मरो मरी ऐं रोई जीअरो आहे मकांद गजन वॾा पलांद जोर जीअनि थोरा ॾींहड़ा। उन्हनि माण्हुनि असांजे बचनि खां तइलीम फुरी, उन्हनि माण्हुनि असांजे बचनि खां सिहत फुरी, वसाइल फुरिया। उन्हनि सभिनी माण्हुनि ते पलांद रहियल आहिनि असांजा। जेके माण्हू असांजे माण्हुनि जूं बजटूं खाए वेठा, तव्हांखे ख़बर आहे त असांजो 67% आयल थो निकिरे, 69% तेल थो निकिरे, कोयलो थो निकिरे, मैदनियात थी निकिरे, कराची जो एतिरो बंदर आहे, पोइ बि असांजा माण्हू पंहिंजा बचा खपाइनि ते पूरा आहिनि। ऐं कूड़ियुनि डिगरनि ते धारिया माण्हू, उन्हनि जी हिते जा जेके दलाल आहिनि, उहे उन्हनि खे रिकॉर्ड ठाहे था ॾियनि। जीअं इब्राहिम मुंशी चयो, हू पक सुञाता पंहिंजा हुआ के धारियनि सां गॾु धाड़े में थे वाट ॾिसूं वेरनि खे वेही वांदियड़नि जे वाड़े में। उन करे